श्रीलिता सहस्रनामस्तोत्रम् अरुणाम् करुणाम् तरङ्गिताक्षीम् द्रुतपाशाङ्कुशपुष्पवाणजापाम् अनिमादिभिरावृताम् मयूकै रहमित्येव विभावयेव एव वाणीम् ध्यायेत् विकसितवदनां। विकसितवदनाम् पद्मपत्रायताक्षीम् హేమాబాం పీతవస్్రాంకర సద్ధీమ పద్మాంబరాంగీ సర్వాళంకారయుక్త సకలమవైనం రాంబవానీ శ్రీ విద్యా శాంతమూర్తిం సకల సురుతంపత్రీం సకుంంకుమవిన మలికచుంబిస్తూరికా సమందర్హసితేక్షణం శశరచాప పాంకు अशेषजनमोहिनी मरुणमाल्यभूषोज्ज्वलाम् जपाकुसुमवासुराम् जपविदौ स्मरेद्दम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीम श्रीमात्रे नमः श्रीमाता श्रीमहाराज्ञी श्रीमत्सिंहासनेश्वरी ಚಿದಗ್ನಿಕುಂಡ ಸಂಭೂತ ಸಮುದ್ಯತ ಚಿದಗ್ಕುಂಡ್ಯನು ಸಹಸ್ರ ಚತುರ್ಬಾಹು ಸಮನ್ವಿತ ಸಾಮಗಸ್ವರು ಪಾಷಾಢ್ಯಾ ಕ್ರೋಧಾಕಾರಾಂಕುಶೋಜ್ವಲ ಮನೋರುಪೇಕ್ಷು ಕೋದಂಡ ಪಂಚ ತನ್ಮತ್ರಾಯಜಾರುಣ ಪ್ರಭಾಪ್ರಹ್ಮ चम्पकाशोकपुन्नादा सौगन्धिकलसत्कचा कुरुविन्दमनिश्रेणीकनत्कोटीरमण्डिता अष्टमीचन्द्रविव्राजा दलिकस्थलशोभिता मुखचन्द्रकलङ्काबा मृगनाभविशेषिका वदनस्मरमाङ्गल्या गृहतोरणचिल्लिका పరివాహ చలన్మీనాబలోచన వక్లక్ష్మీపరీవా చలన్మీనాలోచనా నవచంపకపు సాదండ విరాజి తారాకారస్కారీనా సవరణ వాసు కదంబమంజరీ క్లుప్తా కర్ణపూరమనోహరా తాటంకయలీభూతమ पद्मरागशिलादर्शा परिभाविकपोलभू नवविद्रुमबिम्बश्री अन्यकारी दशन सदा शुद्धविद्याङ्कुराकारा द्विजपङ्क्तिद्वयोज्ज्वला कर्पूरवीटिकामोदा समाकर्षद्दिगन्तरा निजसल्लापमाधुर्या विनिवत्सित मन्दस्मितप्रभापूरा मज्जत्कामीशमानसा अनाकलितसादृश्या चुबुक कामीशबद्धमाङ्गल्या सूत्रशोभितकन्दरा कनकाङ्गादकीयूराकमनीयभुजान्विता रत्नग्रैवीयचिन्ता कलोलमुक्ता फलान्विता कामेश्वरप्रेमरत्नामनि प्रतिपनस्तनी नाभ्यालवालरोमाली लताफलकुचद्वयी लक्षरोमलातादारा समुन्नीयसु मध्यमा स्तनबारदलन्मद्या पट्टबन्धवलित्रया अरुणारुणकौसुम्बा वस्त्रबास्वत्कटीतटी रत्नकिङ्किनीकारम्या रशनादामभूषिता कामेश ज्ञातसौभाग्या मार्दवोरुद्वयान्विता माणिक्यमकुटाकारा जनुद्वयविराजिता इन्द्रगोपपरिक्षिप्ता स्मरतु नाभजङ्गिका गूढगुल्फा कूर्मपृष्ठा जयिष्णुप्रपदान्विता न कदीदिति सञ्चन्नानमज्जनतमोगुना पदद्वयप्रभाजाला पराकृतसरोरुहा शिञ्जानमनिमञ्जीरा मण्डितश्रीपदाम्बुजा मरालीमन्दगमना महालावन्यशेवदिः सर्वारुणानवद्याङ्गी सर्वावरणभूषिता शिवकामेश्वराङ्कस्ता शिवा स्वाधीनवल्लभा सुमेरुशृङ्गमध्यस्ता श्रीमन्नगरनायिका चिन्तामणी गृहान्तस्ता पञ्चब्रह्मासनस्थिता महापद्माटवीसंस्ता कदम्बवनवासिनी सुदासागरमध्यस्ता कामाक्षी कामदायिनी देवर्षीगणसङ्गाता सुयानात्मवैभव बण्डासुरवदोद्युक्ता शक्तिसेना समन्विता सम्पत्करिसमारूढा सिन्दुरव्रजसेविता कोटिविरावृता चक्रराजरदारूणा सर्वायुधपरिष्कृता గేయ గేయచక్రరదారూడా మంత్రిణీ పరిసేవిరిచక్రరదారూడా దండనాద పురస్కృత్వాలిని కాక్షి వహిని ప్రాకార్యండసైన్యవదోద్యుక్ శక్తి విక్రమహర్షిత నిత్యా పరాక్రమాటోపానిరీక్షణ సముత్సు बण्डपुत्रवदोद्युक्ता बाला विक्रमनन्दिता मन्त्रिण्यम्बविरचिता विषङ्गवदतोषिता विशुक्रप्राणहरना वाराही वीर्यनन्दिता कामेश्वरमुकालोका कल्पिता श्रीगणेश्वरा महागणेशनिर्भिन्ना विघ्नयन्त्रप्रहर्षिता बण्डासुरेन्द्रनिर्मुक्ता शस्त्रप्रत्यस्रवर्षिणी कराङ्गुलिनकोत्पन्ना नारायणदशाकृतिः महापाशुपताश्राद्दी निर्दग्दासुरसैनिका कामेश्वरास्रनिर्दग्दासभण्डासुरशून्यका ब्रह्मोपेन्द्रमहेन्द्रादि देवसंस्तुतवैभवा కామ హరనేత్రనిసందామీవనౌధి శ్రీమద్భాగవకూటైకస్వంకజ కంఠాదహా కటిపర్యంధ్యకూటస్వపి శక్తికూటైకతాపన్నా కట్యదోభాగదారి మూలమంత్రాత్ మూలకూట్రయకలవరా కుల సంకేత కనాంతస్ కౌళిని అకుల అకూలా సమయాచార తత్పరా మూలాధారైక మూలాధారైకనిలయా బ్రహ్మగ్రంథి విభేదినీ మణిపూరారుదిత విష్ణుగ్రంథి విభేదినీ आज्ञा चक्रान्तरालस्ता रुद्रग्रन्थीविभेदिनी सहस्राराम्बुजारूढा सुदासारा विवर्षिणी तटिल्लता समरुचि षट्चक्रोपरि संस्थिता महाशक्तिः कुण्डलिनी विसतन्तुतनीयसी भवानी भावनागम्या भवारण्या कुटारिका भद्रप्रिया भद्रमूर्ती भक्तसौभाग्यदायिनी भक्तप्रिया भक्तिगम्या भक्तिवश्या भयापहा शाम्भवी शारदा राज्ञा शर्मदायिनी शर्म शाङ्करी श्रीकरी साध्वी शरच्चन्द्रनिबानना शातोदरी शान्तिमती निराधारा निरञ्जना निर्लेपा निर्मला नित्या निराकारा निराकुला निर्गुणा निष्कला शान्ता निष्कामानिरुपप्लवा నిత్యముక్తర్వి నిష్పంచా నిరాశ్రయా నిత్యశుద్ధా నిత్యబుద్ధా నిరవద్య నిరంతరా నిష్ణా నిష్కలంకా నిరుపాదిర్నిరీశ్వరా నిరాగారమదనీ నిర్మదా మదనాశిని నిక్షిం నిరహంకారా నిర్మోహమోహనాశిని निर्ममा ममताहन्त्री निष्पापापनाशिनी क्रोधशमनी निर्लोबालोभनाशिनी निःसंशया संशयग्नी निर्भवा भवनाशिनी निर्विकल्पा वेदनाशिनी निर्वेदाभेदनाशिनी निर्नाशामृत्युमदनी निष्क्रिया निष्परिग्रहा निस्तुला नीलचिकुरा निरपाया निरत्यया दुर्लभा दुर्गमा दुर्गा दुःखहन्त्री सुखप्रदा दुश्चदूरा दुराचारा शमनी दोषवर्जिता सर्वज्ञा सान्द्रकरुणा समानादिकवर्जिता सर्वशक्तिमयी सर्वमङ्गला सद्गतिप्रदा सर्वेश्वरी सर्वमयी सर्वमन्त्रस्वरूपिणी सर्वयन्त्रात्मिका सर्वतन्त्ररूपा मनोन्मनी महेश्वरी महादेवी महालक्ष्मी मृडप्रिया महारूपा महापूज्या महापातकनाशिनी महामायामहासत्त्वा महाशक्तिर्महारथिः महाभोगा महा महैश्वर्या महावीर्या महाबला महाबुद्धिर्महासिद्धिर्महायोगेश्वरेश्वरी महातन्त्रा महामन्त्रा महायन्त्रा महासना महायागाक्रमाराद्या महाभैरवपूजिता महेश्वरमहाकल्पा महाताण्डवसाक्षिनी महाकामेशमहिषी महात्रिपुरसुन्दरी चतुस्पष्टुपचाराड्या चतुष्पष्टिकलामयी महाचतुष्पष्टीकोटियोगिनिगणसीविता మను చారు మనువిద్యా చంద్రవిద్యా చంద్రమండలమ్యారుచంద్రకలాదరా చరాచర జగన్నా చక్రరాజనికేతనా పార్వతీ పద్మనయనా పద్మరాజసమ పంచ ప్రేతాసనాసీనా పంచబ్రహ్మస్వూపిణీ ಚಿನ್ಮಯ ಪರಮಾನಗಣಿ ಧ್ಯಾನಧ್ಯಾತೃಧ್ಯೇಯೂಪರ್ಮಧರ್ಮ ವಿವರ್ಜಿತ ವಿಶ್ವೂಪ ಜಾಗರಿನಿ ಸ್ವಪಂತಿ ತೇಜಸಾತ್ಮಿಕಾ సుప్త ప్రాజాత్మికారీ సర్వాజిత సృష్టికర్తీ బ్రహ్మూపా గోప్ీ గోవిందూ సంహారిణీ రుద్రూపాతిరోకరీశ్వరీ సదాశివానుగ్రహదా పంచకృత్య పరాయ భానుమలమధ్యస్థాైరవీ భగవాలి पद्मासना भगवती पद्मनाभसहोदरी उन्मेषनिमिषोत्पन्ना विपन्नभुवनावलिः सहस्रशीर्षवदना सहस्राक्षि सहस्रपात् आब्रह्मकीटजननी वर्णाश्रमविदायिनी निजाज्ञरूपनिगमा पुण्यापुण्यफलप्रदा

ह्रीङ्कारी ह्रीमती हृद्या हेयोपादीयवर्जिता राजराजार्चिता राज्ञी रम्या राजीवलोचना रञ्जनी रमनीरस्यारनत्किङ्किनी मे कला रमाराकेन्दुवदनारतिरूपारतिप्रिया रक्षाकरी राक्षसज्ञी रमारमनलम् కామ్య కదంబ కదంబకుమ ప్రియా కళ్యాణీ జగతి కన్నా కరుణారస సాగరా కళావతీ కలాపాదంబరీ ప్రియా వరదా వామనయనా వారుణీ మదవిహలా విశ్వాది కాదవ విద్యా వింద్యాచల నివాసి विधात्री वेदजननी विष्णुमायाविलासिनी क्षेत्रस्वरूपा क्षेत्रे क्षेत्रक्षेत्रज्ञपालिनी क्षयवृद्धिविनिर्मुक्ता क्षेत्रपालसमर्चिता विजया विमला वन्द्या वन्दारुजनवत्सला वाग्वादिनी वामकेशी वहिनिमण्डलवासिनी बत्तिमत्कल्पलतिका पशुपाशविमोचनी समृताशेषपाण्डा सदाचारप्रवर्तिका तापत्रयाग्निसन्तप्ता समाह्लादानचन्द्रिका तरुणी तापसाराद्या तनुमज्ज्ञातमोपहा चितिस्तत्पदलक्षादाचिदेकरसरूपिणी स्वात्मानन्दलवीभूता ब्रह्माद्यानन्दसन्ततिः पराप्रत्यक्षिदारूपा पश्यन्ती परदेवता मध्यमा वैकरीरूपा भक्तमानसहंसिका कामेश्वरप्राणनाडीकृतज्ञा कामपूजिता श्रृङ्गाररसम्पूर्णा जयाचानन्दरस्थिता वोड्यानपीठनिलया बिन्दुमण्डलवासिनी रहोयागा क्रमाराध्या रहस्तर्पणतर्पिता सद्यः प्रसादिनी विश्वसाक्षिणी साक्षिवर्जिता षडङ्गदेवता युक्ता साद्गुण्यपरिपूरिता नित्यक्लिन्ना निरुपमा निर्वाणसुखदायिनी नित्या षोडशिकारूपा श्रीकण्ठार्धशरीरिणी प्रभावती प्रभारूपा प्रसिद्धा परमेश्वरी मूलप्रकृतिरव्यक्ता व्यक्ता व्यक्तस्वरूपिणी व्यापिनी विविधाकारा विद्या विद्यास्वरूपिणी महाकामेशनयनी कुमुदाह्लादकौमुदी भक्तःर्दतमो वेदा बानुद्बानुसन्ततिः शिवदूती शिवाराज्ञा शिवमूर्ति शिवङ्करी शिवप्रिया शिवपरा शिष्टेष्टा शिष्टपूजिता अप्रमेया स्वप्रकाशा मनोवाचामगोचरा चिच्छक्तिक्षेतनारूपा जडशक्ति जडात्मिका गायत्री व्याहृती सन्ध्या द्विजवृन्दनिषेविता तत्त्वासना तत्त्वमयी पञ्चकोशान्तरस्थिता निस्सीममहिमा नित्ययौवनमदशालिनी मदगूर्णितरक्ताक्षी मदपाटलगण्डभू चन्दनद्रवदिग्दाङ्गी चाम्पेयकुसुमप्रिया కుశలా కమలాకారా కురుకులాకూశ్వరీ కులకొండా కౌలమార్గతత్పర సీవితనంబాతుద్రుతి శాంతి స్వస్తిమీ కాంతిర్నందని త్రిజోవతి త్రీనయనాోలాక్షీ కామూపి मालिनी हंसिनी माता मलयाचलवासिनी सुमुखीनलिनी सुब्रूशोभना सुरनायिका कालकण्टी कान्तिमतीक्षोभिनी सूक्ष्मरूपिणी वज्रेश्वरी वामदेवी वयोवस्था विवर्जिता सिद्धेश्वरी सिद्धविद्या सिद्धमाता यशस्विनी விஷுத்தச்சிரா ரிலோச்சனீ கட்வாங்க பதநேக சமன்வி பாயசன்னஸ் பசுலோக்கி அமத்தி மாஷ் சமூத்த டாக்கிஸ்வரீ ಅನಾಹತನ ಶ್ಯಾಮಾವದನದ್ವಯ ದಂಶ್ರೋಜ್ವಲಾಕ್ಷ ದರಾರು ಸಂಸ್ಥಿ ಕಾಳರಾತ್ರಶಕ್ತೌಗಾವ್ರತ ಸ್ನಿಗ್ಧೋದನ ಪ್ರಿಯ ಮಹಾವೀರೇಂದ್ರವರದಾರಾಕಿಂಬಾ ಸ್ವರೂಪಿಣ ಮಣಿಪೂರಾಬ್ಜನೆಯ ವದನತ್ರಿಯ ಸಂಯುತ वज्रादिकायुधोपेताडामर्यादिविरावृता रक्तवर्णा मांसनिष्ठा गूढान्नप्रीतमानसा समस्तभक्तसुखदालाकिन्याम्बासरूपिणी स्वादिस्तानाम्बुजगता चतुर्वक्त्रमनोहरा शूलाद्यायुधसम्पन्ना पीतवर्णातिगर्विता మేదోనిష్ట మధు ప్రీత వందిన్యాది సమన్విత్యసక్తృదయాడాకినీ రూపారిణీ మూలాదారాంబుజారూడా పంచవక్్రాసి సంస్థి అంకుశాది ప్రహరణ వరదాది నిషీవిత ముద్గౌదనాసక్త సాకినబా సూపిణీ आज्ञा शुक्लवर्णा षडानना मज्जा संस्ता हंसवती मुख्यशक्तिसमन्विता हरिद्रानैकरसिकानीरूपदारिणी सहस्रदलपद्मस्ता सर्ववर्णोपशोभिता सर्वायुधरा शुक्ला, शुक्ला संस्थिता सर्वतोमुखी ీతిత్కిన్యాంబాస్ స్వాహ సదామతి శ్రుతి స్మృతిరనుకీర్తి పుణ్యల్యా పుణ్యశ్రవణకీర్తనా పులోచిత బంధుమోచనీ బంధురాలకా విమర్శ రిణీ విద్యా వియదాది జగత్ ప్రసూ సర్వ్యాధి ప్రశమనీ సర్వమృత్యునివారి అగ్రగణ్యా చిన్య్యూపా కలికల్మశనాశిని కాత్యాయని కాళహంత్రీ కమలాక్షిత తాంబూలపూరితముఖీ దాణి కుసుమ ప్రభా మృగా మోహిని ముఖ్యా మృడాని మిత్రూపిణీ नित्यतृप्ता भक्तनिधिर्नयन्त्री निखिलेश्वरी मैत्रादिवासनालभ्या महाप्रलयसाक्षिणी पराशक्तिः परा निष्ठा प्रज्ञानगणरूपिणी माद्वीपानालसामत्ता मातृकावर्णरूपिणी महाकैलासनिलया मृणाला मृदु दुर्लता महनीया दया आत्मविद्या महाविद्या श्रीविद्या कामसेविता श्रीषोडशाक्षरी विद्या, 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 काम विद्या त्रिकूटा कामकोटिका कटाक्षकिङ्करीभूता कमला कोटिसेविता शिरः स्थिता चन्द्रनिभा फालसेन्द्रतनुप्रभा हृदयस्तारविप्रख्या त्रिकोणान्तरदीपिका दाक्षायिणी दैत्यहन्त्री दक्षयज्ञविनाशिनी దాందోళితీర్ఘాక్షీ దర్హాసోజ్వల సన్ముగీ గురుమూర్తి గుని గోమాత గుహజన్మ భూ దీ దండతిస్నాదహరాకాశూపిణీ ప్రతిపన్ముఖ్యరాకాతిథిమండల పూజి కలాత్మి కళానాదా కావ్యానోదినీ स चामरमावाणी सव्यदक्षिणसेविता आदिशक्तिरमे आत्मा परमापावनाकृतिः अनेककोटिब्रह्माण्डजननी दिव्यविग्रहा क्लीङ्कारी केवलाघुया कैवल्यपददायिनी त्रिपुरा त्रिजगन्द्वद्या त्रि त्रक्षरी दिव्यगन्धाण्या सिन्दूरतिलकाञ्चिता उमाशैलेन्द्रतनया गौरी गन्धर्व सेविता विश्वगर्बा वरदा वागधीश्वरी ज्ञानगम्या परिच्छेद्या ज्ञानदा ज्ञानविग्रहा सर्ववेदान्तसंवेद्या सत्यानन्दास्वरूपिणी ಲೋಪ ಮುದ್ರಾರ್ಚಿತ ಲೀಲಾಕ್ಳುಪ್ತ ಬ್ರಹ್ಮ ಅದೃಶ್ಯಾ ದೃಶ್ಯರಹಿ ವಿಜ್ಞಾತ್ರೀ ಯೋಗಿನಿ ಯೋಗಿ ಯೋಗ್ಯಾ ಯೋಗಾನಂದ ಇಚ್ಛಾಶಕ್ತಿ ಜ್ಞಾನಶಕ್ತಿ ಕ್ರಿಯಾಶಕ್ತಿ ಸ್ವೂಪಿಣ ಸರ್ವಾಧಾರಾ ಸುಪ್ರತಿಷ್ಠಾ ಸದಸದ್ರೂಪದಾರಣೀ అష్టమూర్తి రజాయిత్రీ లోకయా విదానీ ఏకానీ భూమూపా విద్వైతైతవర్జిత అన్నదా వసుృద్ధా బ్రహ్మాత్మైస్వూపిణీ బృహతి బ్రాహ్మణీ బ్రాహ్మీ బ్రహ్మానందలిప్రియా భాషారూపా బృహత్సేనా వివర్జి సుకారాధ్యా శుభకరీ శోభనా సులభాగతి రాజరాజేశ్వరి రాజ్యదాయిని రాజరాజేశ్వరీ రాజదాయని రాజ్యవల్లభా రాజత్కృపారాజపీటనివేశ్రిత రాజ్యలక్ష్మీక చతురంగరీ సామ్రాజ్యదాయ సత్యసా సాగరేఖలా దీక్షితైత్యశమనీ సర్వలోకవశంకరి సర్వార్ధదాత్రి సావిత్రి సచ్చిదానందూపిణీ దేశ సర్వగా సర్వమోహిని సరస్వతీ శాస్త్రమహి గుంబా గుహ్య రూపిణీ సర్వపాదీ వినిర్ముక్ సా శివ సంప్రదాయేశ్వరి సంప్రదాయరీ గురుమండల గురుమండలూపిణీ కులో బారాజ్యా మాయా మధుమతి మహి గణాంబా గుహ్య క రాజ్యా కోమలాంగీ గురుప్రియా స్వతంత్రాతంత్రీ శ్రీదక్షిణాూర్తి సనకాది సమాజా శివ జ్ఞానప్రాయని చిత్కళానందలికా ప్రేమ రూపా ప్రియంకరీ నామపారాయణ ప్రీత విద్యానటేశ్వరీ విద్యా జగద్ది స్థానా ముక్తిదా ముక్తి లాస్య ప్రియాలయకరీ లజ్జారంభాది వంది వసువానలా దౌర్భాగ్యతూల వాతూలా జరాధ్వాన్తారవి ప్రభా భాగ్యాబ్దిచంద్రిక భక్తచితీ గన రోగపర్వతదాంబోళీ మృత్యుదారుటారిక మహేశ్వరీ మహాకాళీ మహాగ్రా మహాశనా అపర్ణా చండికాండముండా సురణిషూదినీ క్షరాక్షరాత్మికాలోకేశీ విశ్వదారిణీ త్రివర్గదా త్రీసుభగా త్ర్యంబి త్రిగుణాత్మికాపవర్గదా శుద్ధా జపా పుష్పాోతిద్యుతితరా యజ్ఞ రూప ప్రియవ్రత దురారాధ్యా దురాదర్శా పాటల కుసుమ ప్రియా మహతీ మేరు నిలయా మందార కుసుమ ప్రియా విరారాధ్యా విరాట రూపా విరతోఖీ ప్రత్యూపా పరాకాశ ప్రాణదా ప్రాణ రూపి రాజ్యా మంత్రీ న్యస్తరాజ్యూ త్రిపురేశీ జయత్సైనా సైగుణ్య పరా పరా సత్యజానంద రూపా సామరస్య పరాయణ కపర్దిని కళాళా కామదుఃఖామూపిణీ కళానిది కావ్యకళారస రససేవది పుస్త పురాతనా పూజ్యా పుష్కరా పుష్కరేక్ష్యోతి పరంజ్యోతి నామా పరమాణు పరాత్పరా పాశహస్త పాశహన్ీ పరమంత్రవిదినీ మూర్త మూర్త నిత్యతృప్త ముని సత్యవ్రత సత్యూపా సర్వాంతరయామి సతీ బ్రహ్మణీ బ్రహ్మజననీ బహు రూపుదాచిత ప్రసవిత్రీ ప్రచండాకృతి ప్రాణదాత్రీ పంచాశత్ పీఠ రూపి విశృంఖలా వివితస్థామాతూ ముకుందాముక్తినిలయా మూల విగ్రహిణీ భావ్ఞావరోగ్ని భవచక్ర ప్రవర్తిని మంత్రసారా తలోదరి ఉదార చందస్సారా శాస్త్రా మంత్రా ఉదారకీర్షదుగుతీత గంభీరగనాస్థర్వితూపా కల్పనారహిత విగ్రహ కార్యకారణ నిర్ముక్తరంగిత కనత్కనక తాటంకా లీలా విగ్రహదారిణీ అజాక్షయ వినివర్గ నిలయా త్రిస్త్రి ప్రమాత్మ రామా సంసార పంక నిర్మగ్నా సము పండితప్రియాకర్తీ యజమాన స్వరూపిన్య వివర్దినీ

సవ్యాపసవ్యమాగస్థ సర్వా పద్మివారిణీ స్వస్థ స్వురా సమర్చి రాజ్య సమాధ్యా చైతన్యక్రియా సదోదిత సుష్ తరుణాదిత్యపాటలా దక్షిణ దక్షిణారాధ్యా తరస్మేరూకాంబుజా కౌలిని కలా నర్గ కైవల్య పదనాయ స్తోత్ర ప్రియాతి శ్రుతితి సంస్ వైభవా మనస్విని మానవతీ మహేషి మంగళాకృతి విశ్వమాత జగద్త్రీ విశాలాక్షి విరాగిని ప్రగల్భా పరమోదారా పరామోదా మనోమయీ వ్యోమకేషి విమానస్తా వజ్రి వామకేశ్వరీ పంచయజ్ఞ ప్రియా పంచ ప్రేత మంచాయిని పంచమీ పంచభూతేషీ పంచోపచారి శాశ్వతీ శాశ్వతరదాంభుమోహిని దరాదరసువర్దినీ లోకాతీతార్వాతీత సమాత్మికా బంధూక కుసుమ ప్రఖ్యా బాలా లీలా వినోదినీ సుమంగీ సుఖకరీ సువేషా సువాసివాసి అర్చన ప్రీతోభనా శుద్ధమానసా బిందు బిందుతర్పణ సుష్ట పూర్వజరాంబి దశముద్రా సమారాధ్యా త్రిపురా శివశంకరీ జ్ఞానముద్రా జ్ఞానగమ్యా జ్ఞానజ్ఞేయ స్వూపిణీ యోని ముద్రా త్రికేషీ త్రిగునా త్రికోణగా అనగాద్భూతారిత్రితర్ధప్రదాయ అజ్ఞాసతిశయ జ్ఞాత్వాతీత అవ్యాజ కృణామూర్తిరంతదీపి ఆ బాళగోపవి సర్వానుంగ్య శాసనా శ్రీచక్రరాజనినయా శ్రీమత్రిపురసుందరీ శ్రీ శివా శివశక్యైకూపిల నాం సాహస్రకం జగ్రీబ్రహ్మాండపురా उत्तरखण्डे हयग्रीव अगस्य संवादे श्रीललितारहस्य नामोऽध्यायः